हाँ, बागेश्वर धाम बाबा के ना, सरकार के, ओकर कथा सुनत। कैसे पापा? तोर का कहना है? पसंद कर ली, इतनी करे कर ली। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार वाला सुबह की गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। तो चलो फिर आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन ना। वैसे भी मोर मइके में आज हरे तीसरा दिन, तो वीडियो में कंटिन्यू आप मन बने रहू। अरे हो, सुबह सुबह मोर मम्मी ह किचन में मोर अपन बेटी के नाश्ता बनाए के लिए लग चुके हे। कैसे हो? तो मम्मी आज सुबह के नाश्ता में बनाथे संगवारी हो पोहा, ओकर के लिए तैयार करे हे, काबर कि ओकर दमांद बाबू हा थोड़ा से बाहर जाने वाला है। गुड मॉर्निंग प्रवीण। कहाँ है भांचा? भांचा कहाँ है? संगवारी हो, प्रवीण है ना अपन भांचा ला सुलइस हे, काबर कि वो थोड़ा सा परेशान कर दिस हे घुमाए बर, पर प्रवीण ह आइडिया जान डाले हे अपन भांचा ला कैसे सुलाना है, ओला रोवत रही त वो सुला देथे मस्त आराम से। पापा हा बागेश्वर धाम बाबा के ना, सरकार के, ओकर कथा सुनत। कैसे पापा? ड्यूटी ला हाथ पैर तको नहीं धोए संगवारी। तो संगवारी हो, फाइनली नहा धो के हो चुके हूँ कंप्लीट और खाना पीना भी हो गए है। तो बाबू बहुत ज़्यादा परेशान करते हैं संगवारी हो, ओकर वजह से ना काहे नाश्ता वास्ता करे, ओकर बाद में कोकम ब्लॉगिंग करे, सिर्फ एडिटिंग करे हूँ, ओकर बाद अपन वीडियो वीडियो डाल दे, है ना। तो वीडियो डाले हो संगवारी हो, तो मोर संगवारी मन के ये कमेंट आथे, दीदी, मतलब एक आध झन मन के, अउ मतलब एक आध बार आ भी चुके हे इसना वाला कमेंट कि पूछे दी तोर मायके कहाँ है करके। तो मोर मायके बिरगांव में ही हावे संगवारी हो। पुराना सब्सक्राइबर बहिनी मन हे ना, वो मन जानत हे कि मोर मायके मतलब एक गली के आड़ में हेवे करके। तो बिरगांव में ही है मोर मायके हा। और एक झन पूछत रहिस हे, अपन कौन सा सुमित बाजार में गे रहे हो ऐसे करके। तो हमन हा जो मोर मायके के पास में बुधवारी बाजार के पास में हेवे सुमित बाजार, वहीं हमन गे रहे हन। तो बाबू हा अभी भी परेशान करत हे, देखो भाभी हा पकड़े हे एला। कैसे? जे बाबू, गुमू गुमू अच्छा लग रहा है, छूने के लिए रोता है। अरे हो, मम्मी हा अभी सब झन के खाना खाए के बाद बेचारी बर्तन सब, अतना समय हमन नहीं आ रहा था, ते आराम करत रहस। वो गर्मी है इतना ज्यादा बढ़ गई ना, ऐसे लगत कि नौटप्पा के दिन ऐसा लगत ना मम्मी, भयंकर धूप है तेज है। ऐसे कैसे पता चली, एकदम तेज हो गया धूप, भयंकर गर्मी लगत है। कूलर चालू करबे त चिपचिपा चिपचिपा लगत है, भाप मारत है, ऐसे लगथे घर ह। डबल मंजिल है त नीचे के अगर ठंडा लग जाई, पर अगर सिंगल मंजिल है ना त गर्मी के मारे हालत बेड भी हो जाती है। बाबू, बे, क्या हाँ नानी के हाँ, बदमाश बन गया है, बदमाश बन गया है। ये कौन है? ये बाबू है क्या? ये छोटा वाला बाबू है क्या? रो के दिखा रहा है। अच्छा, पापा के पास जाएगा? पापा के पास नहीं गया ना बेटा? चला। मेरा बाबू भी चलिए। अच्छा, पापा के पास जाएंगे? नानी के पास लाड़ दिखा रहे बाबू। ये देखो संगवारी हो कैसे रोवत हे। हाँ, लाड़ देखावत, पता है वहाँ। कौन मारा बेटू? बाबू? कौन मारा वैभव को? संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हवे। मम्मी हा खाना बनाए के स्टार्ट कर डले संगवारी हो, और समय होवत हे करेक्ट 6 बजत हे। ये वाला जो घड़ी है, वही वाला घड़ी में 6 बजत हे अभी, है ना। और मम्मी हा काबर बनात हे, चल तहीं बता दे। नाइट ड्यूटी जाथे पापा जल्दी। नाइट शिफ्ट चलत हे। ऐसे तो पापा के दिन वाले शिफ्ट चलने वाला रहिस हे, पर ना, चेंज होथे हफ्ता हफ्ता। पर हमन आहन करके पापा नाइट शिफ्ट मांगलिस हे। ना मम्मी? हाँ, हफ्ता हफ्ता चेंज। काबर के संगवारी हो, अगर दिन ड्यूटी जातिस पापा है ना, तो हमन उनसे उतना ज्यादा बातचीत, मुलाकात ऐसे नहीं, काबर के पापा समय में आतिस, मतलब 8:30 बजे रात में ऐसे आतिस, खाना पीना खातिस, बाबू ला, अगर बाबू सोए तो वो उठातिस भी नहीं, फिर से सुबह से ड्यूटी चले जातिस, खिला नहीं पाऊँ पापा है ऐसे करके ना, जल्दी से, मतलब वही दिन हमन जे दिन आ शिफ्ट वही दिन चेंज होने वाला रहिस हे, और वही दिन पापा नाइट मांगलिस हे। ये देखो संगवारी हो, मुरकू और चिप्स बना है। तो संगवारी हो, मोर मम्मी ने ये सब बनाए के ना अब्बड़ ज्यादा शौक लगथे। अकेला है घर में, तब बोले ना शौक कहीं जाए, अब्बड़ बना बना के, सिले के एकदम शौक लगते चलत हे मम्मी ने। और मोला कंझट लगथे ये सब चीज बनाए में, सही बता। ले आप तो मतलब ना दो झन रबे त नहीं लगे संगवारी, और एक झन रबे ना, वही बनावे में त मोला कंझट लगथे, ओकर कारण मैं तो समय में कोई सिलाई सीखते ना, बहुत बहुत ब्लाउज बनाते हैं। अरे दादा रे। अब अभी अब ना आँख वाँख में पिराथे ना, हाँ। तेकर नाम से ओ नहीं मम्मी, बना पाऊँ। सिर में बहुत दर्द होथे संगवारी हो, कितना भी इलाज करवा डले मम्मी हा, फिर भी मम्मी के जो सिर दर्द है वो सही नहीं होवत हे, है ना। कितना मार्केट भी जाबो हमन अउ शॉपिंग करे बर, कुछ कुछ बचे छे। कल आंधी तूफान आत रहिस ना, ओकर वजह से हमन घर आ गे रहे हन कि फालतू बाबू ला धर के गे रहे हन, आंधी तूफान आतिस, बारिश हो जातिस तो और तबियत बाबू के बिगड़े के डर रहतिस ना, ओकर वजह से। पापा, मम्मी ह रिचार्ज मत करा बोलत हे, का कि अब्बड़ बागेश्वर सरकार के वीडियो देखथस बोलत ना मम्मी, हैं? मम्मी बिचारी ह चिल्ला चिल्ला पगला जाथे पापा ला। कैसे हो? तो तोला सुनी करके बोलथे मम्मी, मैं बाद में तोला सुनाहूँ ज्ञान बुद्धि कहिके, समझेस? वो आही ना, चाय पीही ना, पहली मोबाइल धरही, बाद में सब काम होही। संगवारी हो, अभी कुकर से ना ये अंडा आलू मन ला निकाल के रख डाले हों, थोड़ा से ठंडा होही। मम्मी अभी सब्जी बनाही ना, तेकर लिए एला फटाफट छील देथों, ओकर बाद फिर मम्मी ला देथों, फिर आप मन से मिलथों। अंडा छिला भी गे, अंडा अउ आलू ह, अउ बन भी गे, मम्मी बनाइस हे। संगवारी हो, मोर तो छुट्टी रहिथे, मइके म आथों ना, तब खाना में बनाए, सब चीज, सबो काम के छुट्टी रहिथे भाई। मम्मी ह करथे। मम्मी करथे, हाँ। ना मम्मी? हाँ। तो अभी बस थोड़ा सा मुरकू उरकू, थोड़ा सा मोला तलना हे अपन लिए, है ना? तो चलो फिर वही ला मैं तलथों। फाइनली मुरकू तल के तैयार हो चुके हे, तो चलो फिर गर्मा गर्म सर्व करथन। अरे हो, देखो सासू मम्मी ह कितना सारा पैसा धरे हे। आज फिर से हमन ला शॉपिंग में ले जाने वाला हे। कैसे? कैसे मम्मी? लूट लो, आज महासेल चलत हे, कहात मम्मी ह, पता हे? ससुर जी के जेब ला काट काट के देखो, इतना सारा ना ड्रेसिंग में पूरा पैसा भर के रखे हे। तुमन ला मैं लूटहूँ कहात मम्मी ह। लूट ले। कैसे? वॉलेट ला देख ले का? कैसे? हैं? ता फिर से हम जाने वाले हैं संगवारी हो शॉपिंग में। का शॉपिंग कर रहे तो हैं? सारा का बोलत पता हे? तो फिर से साड़ी देखूं आज? अरे, मैं कंझटांग चाही मोला अटारी, नहीं चाही मोटर गाड़ी। संगे में पहुंच गए फिर से शॉपिंग करे बर। तो चलो अपने वीडियो में कंटिन्यू बने रहो और सब्सक्राइबर वाले दुकान में आओ। चलो, चलो। तो संगवारी हो बुलावत हे, जाय बर लगही अब। अरे हो, आज हो गए पोपट। आज लॉकडाउन के दिन में नवाजिश हे मोला यहाँ। तो आज पूरा बंद हे बे, तेकरे कारण सामान नहीं मिल पाए बोलत हे। संगवारी हो देखो, पूरा बंद रहिस हे, लेकिन अभी खोलिस ना तो सब माल मन अंदर हे, तेकरे कारण नहीं मिलत हे। देखो पुलिस मन कैसे घूमते हे अभी तक। वाह, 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 वाह। कैसे? कैसे? काबर नहीं मिलिस तेला बता ना। कल खुलही, कल खुलही। आज नहीं खुले हे, खुले हे यार, ये दे। बोरिंग बंधाए कथे। बोरिंग बंधाए बोल दे, नहीं खोलना बोल दे का। कस करत हे कौन सा दुकान जाबो करके। दुकान तो सबे खुले हुए दिखत, लेकिन सामान देवत नहीं हे, जो सामने सामने हे तेने बस ला बेचत हे। दोपहर में संगवारी हो पूरा सन्नाटा, सब पूरा बंद रहिस हे। देखो हमर बिरगांव ह कैसे दिखथे रात को। चल हो जाए ना, जाग देखो। पूरा भगवा रंग से भरे हुए हे, देखो। ए भगवा। संगवारी हो, वाला दुकान छोड़े के बाद ये वाला दुकान, नवा दुकान में आगे देखो, नरेश साड़ी सेंटर। एमा एक झन सब्सक्राइबर बहन भी कमेंट करे रहिस हे, यहाँ साड़ी अच्छा करके, तेकरे कारण देख लेथों करके एक बार आए हे। चलो फिर चलथन अंदर। कैसे? तोर का कहना हे? पसंद कर ली, इतनी करे कर ली। बड़े दुकान ला छोड़ के अब आ गए हम छोटे वाले दुकान में। वही दुकान हरे, लेकिन छोटे वाले दुकान हरे। ये फिलहाल हमन ह बच्चा के लिए कपड़ा देखे बर दो तीन ठन दुकान होथे, बड़े दुकान में गए, ओकर बाद ए वाले दुकान में भी यहाँ मिली करके काफी साड़ी सेंटर रहिस, हमन चले गए धोखा से। बस चलो देखथन, अपन वीडियो में बस बने रहू। कैसे कैसे बाबू बर कपड़ा लेथन तेला, है ना बाबू? बाबू मुँह देखा थी कैसने लगी मम्मी मन। आगे तोर कपड़ा देख पहले ते। कुछ बोलना रहे तुम? देखा था ना पैंट भाई, कपड़ा। और कुछ? बस। हाँ, संगवारी हो, मोर सारा थोड़ा शर्माथे ज्यादा। एकन देखो। शर्माओ नहीं, बोलबो काम है। ये ऐसा ये जगह बोलते हैं यहाँ। रियलिटी में कोनो सब्सक्राइबर नहीं तो करते हो बात ऐसे कैसे करते? सब्सक्राइबर मन से बात करते हैं, आप मन हा कांटेक्ट कर लूहू। हाँ। जो जो एकर से बात करने तेन इंस्टाग्राम में, तोर इंस्टाग्राम का हरे? प्रवीण नाम से। प्रवीण नाम से हवे का? XX Praveen हरे का? खतरनाक, खतरनाक नाम है, XX Praveen. Praveen है। XX मारो। तो अभी ये कमा के कपड़ा छटई चलत संगवारी हो, देख लो। अभी पूरा दुकान खुलवाने वाला हे मन ह। अच्छा लगत नहीं? न्यू स्टाइल बोला। अच्छा लगा है। ओमे जींस पैंट आही, एमे सेम पैंट आही। कैसे लगत हे? अच्छा लगत हे। अरे हमर चुचरू राम ला देखो कैसे चुचरत हे। संगवारी हो, फाइनली हमन ह घर पहुंच चुके हन। कपड़ा लेहन ते नहीं लेहन जी? संगवारी हो, इतना सारा कपड़ा ले, इतना सारा कपड़ा ले कि का बताऊं। बाबू के लिए कम से कम 2-3 साल के लिए फुर्सत हो गई, इतना सारा कपड़ा ले। मजाक करत हे संगवारी हो, नहीं खरीदे हन, काबर कि हमन ला जमिस नहीं हे कपड़ा ह ना, ओकर वजह से नहीं खरीदे वहाँ पे। अब त तोला जमत हे त देख, ऐसे दूसरा टेक। वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। एला देखो कैसे करत हे। तोरे करा मैं ह आहूँ वो। अब हम पैर का अंगठा चूसथे। हाँ, देखो संगवारी, अब नया नया। ये वाले अंगठा ना, अब एमा मुंह चूसथे। कैसे वैभव? तो संगवारी हो, आप मन ना कल मम्मी ह शॉपिंग करे ना साड़ी के, ओला आप मन ला दिखाऊं, तो बाद में दिखाऊं। अभी तो फिलहाल हम थोड़ा सा खाना पीना खाबो, अभी आगे करके 9 बज चुके हैं। कैसे जी? हाँ। ये थर्रा जथे, मम्मा सब शॉपिंग में जाथे तो दोनों सारा अउ जीजा हो अरे, वो बैठे हैं वहाँ पे। हमन ला ड्राइवर बना के ले जात हस ना। ड्राइवर नहीं जी, तो हमन ला घूमो बोलथे, तुमन नहीं घूमो, तो हम कैसे करबो? लइका ल धरवा देथस काला। लइका ल मेरा, ये दुकान बस में धरे हस लइका ला, अच्छा वो तो सारा धरिस हे। चलो संगवारी हो, थोड़ा टाइम के बाद में फिर मिलथन आप मन से। आज के वीडियो ना बस इतने देर तक रखा तो आना जी। तो पसंद आ गए तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। और चैनल में नवा होगा चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ। हाँ, तो फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट।